पुलगांव चौक चले गए रहेन, वहाँ से रिटर्न आए हवन। जघन बाबा जी के घर कदे पास हे? जघन बाबा जी के घर। अच्छा, ठीक। बड़े मंदिर वगैरह भी बनत, मूर्ति वगैरह भी बनत हवे, काम चलत हवे। आपके जो वो गीत बहुत ज्यादा प्रचलित उद्घोषन हा, जी, थोड़ा हमर जनता ला दो लाइन गुनगुना के सुना दो। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नाम है शिवम संगवारी हो। अभी मैं मौजूद हवं गुंडरदेही के पास और आप मन ला लेके जवैया हूँ जघन बाबा जी के पास। हमर आदरणीय जस सम्राट दुकालू यादव जी के उद्घोषक जघन बाबा जी, जेन ला आप मन जानत हो और नहीं जानत हो तो पहले ये वॉइस क्लिप सुन। त्रिशूल धरे हाथ में शिव भोला कहाए गा, गांजा भांग धतुरा सुहाए, भोला भकवाए गा, गिरी कैलाश पर्वत म रहाए, देवता धामी सकलाए गा, देव के महादेवा कहाए, मरघट म धुनी रमाए गा, मरघट म धुनी रमाए गा, मरघट म धुनी। तो आप मन सुने हो हमर जघन बाबा जी के वॉइस क्लिप, और ये वॉइस क्लिप ला हमर छत्तीसगढ़ के जम्मो आदमी मन जानथे। हमेशा अपन कार्यक्रम वगैरह या नवरात्र वगैरह में बजते रहथे हर तरफ, और आप मन सुनते रहथो। तो चलो मैं आप मन ला लेके चलता हूँ हमर जघन बाबा जी के गांव और घर के सफर दिखाऊँ, और हो सके तो उनकर से मुलाकात हो जाही तो गोठ बात भी करूँ। तो चलो आज की वीडियो शुरू करथन। तो संगवारी हो, हमन लगभग गुंडरदेही में पहुंच चुके हवन और हमन ला गुंडरदेही से सीधा जाना हवे दुर्ग रोड, पीसे गांव, जिहां रहथे हमर जघन बाबा जी। तो लगभग हमन डंगनिया में पहुंच चुके हवन और यहाँ से ज़्यादा दूर नहीं बचे हुए। भैया, पीसे गांव जाना है, आगे से लेफ्ट, राइट। ठीक है, धन्यवाद भैया। तो संगवारी हो, हमन ला अंकल बताइस कि पीसे गांव ये साइड, राइट साइड में हावे। ये देख सकते हो, पीसे गांव लिखे हे। तो चलो, हमन चलथन अभी। हमन पुलगांव चौक चले गए रहेन, वहाँ से रिटर्न आए हवन, काहे कि हमन ला थोड़ा सा कंफ्यूजन हो गए रिहिस हवे। भाई सुनो ना, जघन बाबा जी यहीं रहथे ना? हाँ। कदे पास हे घर? यूट्यूब में चैनल है भाई मोर, इंटरव्यू लेता हूँ। हाँ, देखे देखे कस लगत ना, वही कारण भी। कदे पास हे घर? वहाँ से जावे सीधा, और सीधा, पूरा सीधा जाओ, गौरा चौरा है। हाँ। गौरा चौरा से ऐसे थोड़ा सा बगल में गली होही, ये साइड, वहाँ मुड़ जाओ, वही। ठीक है, ठीक है, सीधा गौरा चौरा ना? हाँ। तो ठीक, धन्यवाद। ठीक है। हाँ। यहाँ से हमन ला लेफ्ट साइड में कटना हवे। तो आप मन पूछथो कि कैसे पहुँचथो, तो इस प्रकार से मोर पूछत पूछत पहुँचे ला पड़थे। जघन बाबा जी के घर कदे पास हे? जघन बाबा जी के घर। अच्छा, ठीक। हाँ, ठीक। हाँ, हाँ। अच्छा, ठीक है, धन्यवाद। हाँ, तो संगवारी हो, ये मंदिर वगैरह दिखत हावे। तो संगवारी हो, ये जो घर दिखाई देथे, वो हरे जघन बाबा जी के घर। तो चलो, चलते हैं, पता करते हैं। तो संगवारी हो, देख सकते हो, जघन बाबा जी के घर में हमन मौजूद हवन और घर में बहुत बड़े मंदिर वगैरह भी बनत, मूर्ति वगैरह भी बनत हवे, काम चलत हवे। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर साथ अभी मौजूद हे दुकालू यादव जी के उद्घोषक जघन बाबा जी। तो जघन बाबा जी के हमर यूट्यूब परिवार के तरफ से, हमर गांव अरमरी खुर्द के तरफ से बहुत बहुत स्वागत हे। स्वागत हे, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो सबसे पहले हम ये जानना चाहथन, आप ह अतना लोकप्रिय होए कैसे? अब लोकप्रिय भाई कला क्षेत्र हे, कैसे? मैं तो 6 साल की उम्र में कलाकारी, मोर पापा मम्मी मन सब रिहिस कलाकार, तेकर जरिए से, और कुछ अपन गुरुजी बनाए रहे, गुरुजी मन के जरिए से आगे ऐसे बढ़िस हे। जी, जी। और आपके मुलाकात माननीय दुकालू यादव जी से कैसे होइस हावे? अब दुकालू यादव जी के मोर मुलाकात ओकर लोक महोत्सव राजा जगत पाल कसारीडीह सिविल लाइन में पहली छत्तीसगढ़ राज्य के पहली महोत्सव होय। अब राज उत्सव होथे, जो गांव-गांव, जिला-जिला महोत्सव होथे, अउ वहीचे से फिर मोर मुलाकात होइस हे। तो आपके रहना अभी कहाँ होथे? अभी ग्राम पिसेगांव। अच्छा। जिला दुर्ग। जी, जी। और आप मन हा मंच वंच मा दुकालू यादव जी साथ जाथो? जी। जी, और कहाँ कहाँ तक आप मन के मंचन होए हवे? अब मंचन तो पूरा प्रांत में दे चुके हैं। हाँ, हाँ। देश विदेश से भी आ गए हैं। जी, जी। और आप जैसे कि अभी लोक गायन, गीत गायन के क्षेत्र में जोन आवत हावे, अभी के युवा मन ह, ओमन ला आप का संदेश देना चाहू? अब ऐसे युवा मन के का है, अभी के युवा मन थोड़ा तड़क भड़क चाहथे और सुर में नहीं रहा है। आजकल डीजे साउंड ज़्यादा हो चुके हैं। हाँ, हाँ। तो मैं युवा मन ला यही कहना चाहूँ कि ताल, सुर, संगीत में और पर्दा में बंध के रहे। जी, जी। ज़्यादा फाल्स गाना भी ठीक न है। जी, जी। जो हमारे छत्तीसगढ़ के धरातल पर अंगत है, ओला संभालना जरूरी है। जी, जी, बहुत सही बात है। और आप ले जो जनता मन जानिस हे, जी। आप ला गीत गायन के क्षेत्र में जानिस हे, वो कब के बात हरे? ये तो सर, मोर तो छत्तीसगढ़ राज्य के पहली में अपन कला क्षेत्र ला आगे बढ़ात रहे, मध्य प्रदेश के समय। अच्छा। वहीं से धीरे धीरे, पहली तो मैं दुर्ग जिला वाले हूँ, तो दुर्ग के हीरो रहे हूँ, नांदगांव के रहे हूँ, तो फिर अब रायपुर के, पूरा छत्तीसगढ़ के। जी, जी, सही बात है। तो आपके जो वो गीत बहुत ज्यादा प्रचलित उद्घोषण हा, जी, थोड़ा हमर जनता ला दो लाइन गुनगुना के सुना दो। अब मोर उद्घोषक तो बहुत सारा भैया के गीत में निकले हावे। लेकिन सबसे फेमस हावे एक। सबसे फेमस गीत तो हवे, माँ इतने दर्द सहे हैं, हम कुछ नहीं कहे हैं, तेरी ममता में डूब कर माँ, तेरे भाव में बहे हैं। माँ जो कुछ मैं लहराता हूँ, तेरे आशीर्वाद से जस गीत गाता हूँ, मैं तुझे रो रो कर मना लूँगा माँ, बेटा हूँ तुम्हारा, मेरे आंसुओं से तेरे चरण धोकर प्रसाद पा लूँगा माँ। माँ तू ही तो काबा, तू ही तो काशी, तू ही तो गिरजा गुरुद्वारा है माँ, तू ही दुर्गा, तू ही चंडी, तू ही काली है माँ, तू ही अपने भक्तों की रक्षा करने वाली है माँ। ये जोत जवारा से ज़्यादा फेमस है। जी, जी, बहुत सुंदर। आज भी वही गीत, आवाज के साथ आप मन ला सुनाइस बाबा जी हा, और बहुत अच्छा तरीका से, मतलब, पूरा छत्तीसगढ़ के जनता और हर त्योहार और नवरात्रि वगैरह में तो आपके जो गीत गायन है, सब तरफ गूंजत ही रहिथे। तो ओकर लिए आप ला भी बहुत बहुत बधाई हो कि आप अतना अच्छा जल्दी और विख्यात होए हवो ओकर लिए। तो संगवारी हो, आप मन जैसे बाबा जी ला मया दुलार देत रथो, उसने मया दुलार बनाए रहो। एस के गजपाल भैया के चैनल ला देखव, सुनव, सब्सक्राइब करव, और बहुत बढ़िया अच्छा चैनल है। एमे छोटे बड़े कलाकार मन ह आए हवय, तो आपू मन से आग्रह चाहत हन, जरूर सब्सक्राइब करो। तो संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक। और बाबा जी मन ला भी कुछ काम से बाहर जाना हवे, तो ज़्यादा समय नहीं ले सकूँ। तो हमन मिलथन आप मन से इही तरह के दूसर वीडियो में। अगर वीडियो पसंद आइस तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू। मैं मिलथंव आप मन से अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।